अब आ गे हो ना, तो मस्त खाना वाना बना के रात में। अभी धनेश भाई के पिक्चर देखे रहेन, धनेश के आराधना, हमर बड़े, हाँ, 1 साल के बड़े मोर ती ले भाई हे। हाँ। वो छोटे से। हाँ। आप मन के जोड़ी के फिल्म का भाई, ये मैं सोचत हूँ। एक ठो हे कि लचक मचक रेंगना तोर कमाल होगे, हाँ। तोर गली में गेंव 100 सवाल होगे, अउ मिले बर गेंव तोर तिरन त देख डरिस तोर बाबू। संगवारी हो, मैं भटकत भटकत पहुंच गे हंव नितेश सर अउ सोनी मैम से मिले बर। स्वागत हे आप मन के। बहुत बहुत धन्यवाद बड़े भैया। अउ सर उन मत कह के यार, तो छोटे भाई हरन हमन, है ना? हाँ। ना जी? जी। हाँ। कैसे हो मैम? एकदम मस्त हूँ भैया, आप मन कैसे हो? महूँ मस्त हूँ। कैसे सर? अभी तो एकदम मस्त हूँ, अउ पहली खराब रहे होगी जी। बिकट ज्यादा रोवत हे सर, आपके पारस मूवी आने वाला हे, मैं तो सोचत रहेंव आप मन शूटिंग में हो इसी के। अरे नहीं, अभी फिलहाल तो लेट हे भाई। अभी एकर से सोच रहे हैं कि कल जो है रात के ना शूटिंग करत रहेन हमन, हाँ, लॉन्ग वीडियो। हाँ, हाँ। तो ओकर बाद अभी नींद लेवत रहेन। कैसे जी? ये कब तक आय आपके सर मूवी से? अभी इंतजार हे ना, अब आही ना तो तोला बताहूँ ना, सबसे पहली तोरे तीर नहीं धर के आहूँ का किथे, छट्ठी कारण, मतलब सॉरी, ओखर, जो आथे तेखर का टाइम धर के आहूँ मैं तोर तीरन। हाँ, हाँ। आओ, खास तोला इनवाइट करे बर। कैसे जी? हाँ, मैम से जानना चाहबो कि घर में जो है, घरेलू में आप मन नितेश सर ला का बोलथव? घर में बुब्बू ही बोलते हैं भैया। हाँ? किरवा, बुब्बू। बुब्बू, बुब्बू कीरा। अब आप मन का बोलथव सर? मैं सोनी कहिथंव, सुनीता कहिथंव, है ना? हाँ, हाँ। हाँ, ना जी? बुब्बू भी बोलता। अब बुब्बू भी बोल देता हूँ। ये देखो, फोन आज बहुत बिजी आदमी। दिन ह सुतई में चल देथे, रात उठई में। कैसे जी? ये सुते भाई अपने बारे में बतात हे, मोला नहीं कहा भैया ना। आज भैया ला का सब्जी खवाए? आज हम खाए हैं? ये आलू बरी। तैं बना रहे झिनका। नहीं, 1 किलो मार खवाइस मोला। नहीं, आज हमन आलू बरी खा रहे हैं। हाँ, आलू बरी। हाँ, हाँ, कभी कभी खा लेथन भात। अउ संगवारी हो, मैं आहा तो तुरंत जो है भाभी हा तुरंत चाय ला के सामने में खड़ा कर दिस हे। भाई, मैं तो डर गे रहेंव, वीडियो वीडियो देखता हूँ, घाट उसुम कर दे दादा, तो बोला मत कर दे, मार दो दे इसी के। त डर में पीस हे, संगवारी हो भैया, चाय ला नहीं पियो कहात रहिस हे, त पी पी के त पीस हे, खौफ। हाँ। हाँ। अभी वाला मंजवा के भेजबे। हाँ। हाँ, बिल्कुल। हाँ। नया साल की शुरुआत कैसे रही? एकदम जोरदार रहिस हे। अउ अभी तो सबके आशीर्वाद अउ मया दुलार ले इंस्टाग्राम में 2 मिलियन होइस हवय, फेसबुक में 1 मिलियन होइस हवय, अउ यूट्यूब में 8 मिलियन होने वाला है। तो बिल्कुल अपन अपन आशीर्वाद सब झन बनाए रहू, है ना? अउ जैसे पहली सपोर्ट करते हो, वैसने अपन सपोर्ट बनाए रहू। हाँ, हम रिसेंटली अभी जो है एक ब्रेकिंग न्यूज सुने रहेन कि भैया अउ भाभी के ब्रेकअप होगे। हाँ। ऐसे आखिर तो मामला का है, बताओ, कहाँ से का होगे रहिस आखिर? का होगे रहिस सुनीता? ऐसे कुछ नहीं होय रहिस हे, मतलब, मैं हा वैसे प्रैंक करत रहिस हे। प्रैंक नहीं, मतलब, संगवारी में जैसे कि घर में नहीं रहता भैया ज्यादा, मइके चल देता हूँ। हाँ। तो सब कमेंट करे कि दोनों के अलग होगे हो का, अलग होगे हो का, ऐसे करके, मतलब, अपने से मन बोले ना, हाँ। तलाक सलाक होगे का, दुनियादारी अपने मन है। हाँ। तो मैं सब लोग बताए बर ही, मतलब, वहां से ना बताता हूँ कि हमन के तलाक नहीं हो करके, तो थंबनेल ला देख के लगिस कि सबके ला तलाक होगे करके। हाँ। तो थंबनेल ही गलत रहिस, ओकर वजह से लगत रहिस कि से तलाक वलाक होगे करके, ऐसे कोई बात नहीं। नहीं, नहीं। प्रैंक। हाँ, प्रैंक, प्रैंक। प्रैंक कर दिस। हाँ। कैसे का? हाँ, मर्द नहीं भैया, संगवारी मन प्रैंक कर दिस। भैया मार दे रहिस हे धुन। ना, ना, ना। ये मतलब पीट पार देथे तभे सुखाया भाई, जगह नहीं है। कैसे भैया दारू वारू थोड़ी पीथे? ना। नहीं। हाँ। गांजा वाला हूँ। नहीं, नहीं, गांजा वाला ना, साले के आदमी है ना। हाँ, हाँ। हाँ, मैं हाँ। वैसे तो हमन दोनों के कुछ नहीं खान भैया। हाँ। अंडा, मांस, मच्छी कुछ नहीं खान। आप मन भी मत खाए करो संगवारी हो। मैं महू सादा आदमी हूँ। हाँ। हाँ। हाँ, लेकिन थोड़ा करिया हन कि दे। हाँ। लेकिन सादा हन। हाँ। नहीं। आप मन के जोड़ी के फिल्म कब है, ये मैं सोचत हूँ। हाँ, वही पारस में देखने वाला है, दिखने वाला है बहुत जल्दी। हाँ। हाँ, और जब आही ना तब आप मन ला बताहूँ, अभी थोड़ा सा इंतजार करे। अउ कतका इंतजार करे पड़ही? इंतजार के फल मीठा होथे, थोड़ा सा इंतजार करो, पता चलही ना, कैसे जी? हाँ। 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 इंतजार के फल मीठा होथे, थोकन खट्टा घलो होथे। अच्छा, तो अभी आप मन के कहाँ है? अपन गाँव घर में रहना होथे? हाँ, ये अब ये गाँव तो मोर प्रॉपर गाँव तो नो है, ये हम मामा गाँव हरे, लेकिन अब यहीं घर उर हेवय, तो अब यहीं रहिथन। मोर गाँव हरे बेमेतरा जिला में घोरहा करके गाँव है छोटे से। हाँ। तो वहाँ रहत रहेन सबे, सबे पूरा परिवार। हाँ। अब अभी एती बर रहिथन दे। हाँ। मम्मी पापा सब कोई रथे। हाँ। हाँ, भाई बहन। गाँव गए पापा अभी। जी, अभी एल्बम उल्बम बहुत कम आथे सर आप मन के। वो एल्बम जानबूझ के नहीं करम है। हाँ। अभी शूट वूट करे में भी थोड़ा दिक्कत जाथे ना भाई, ओकरे वजह से। हाँ। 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 अच्छा, बाकी नोनी कहाँ है? नोनी नहीं दिखत है, सोए हे का? ना, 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 नोनी है, हमर नोनी नो है, वो नोनी वो छोटे से। हाँ। वो हमर दीदी है, मोर दीदी के, मतलब, एक डेढ़ सास के। हाँ। हाँ। मतलब, मैं ओकर मौसा हरंव, हाँ। त ये हमर बेटी के डाल दे रहिस हे फोटो ला। त आप मन के नोनी नोना कब आय, बताओ? अभी इंतजार हे, पहले हमर पारस आ जी, ओकर बाद आएगी, देखे से। तब वो अतका दिन हो गए सर, आप मन के बिहाव होए? अभी तो हमन खुद लइका हन, पता चलत हे, अभी हमर लइका उइका हो जही ना, तो ओकर नड्डा उड्डा ला हमी मन लूट लूटा खा देबो, तो बेचारी रोवत रही जी, तेकर से अभी बाद में लाबो अभी। हाँ। है ना? बताओ भाभी, आप मन बोला। लाबो, सेम, सेम। हाँ, अच्छा। आराम से लाबो भैया, जल्दी का है? तो अभी लइका हन कितने जी? हाँ, खुद लइका हन। हाँ, संगवारी हो, अइसन मत कहा गा। हाँ। मतलब, सपना है भैया कि मतलब एक आध दो ठो मूवी कर लेबो, खुद के मूवी ला लेबो, पारस ला लेबो, ओकर बाद देखबो करके। नहीं, प्लानिंग करबो। देखा, आदमी के निरंतर जो है सोच ह बढ़त जाथे। बढ़त जाथे। हाँ, हम पहली आप मन की वीडियो में देखेन कि आप मन छोटे से घर में रहत रहे हो, हाँ, हाँ। अब कतका बड़े बिल्डिंग बना खड़ा कर दे हो, है ना? तो अउ का, घर है, गाड़ी है, बंगला है, अउ का चाहिए? हैं? हाँ। थोड़ा सपना भी है कुछ कुछ, ओला पूरा करते हैं ना, ओकर बाद लाबो, टेंशन नहीं। अरे, वो आवे ना, जब लइका आवे, हाँ। तो ओला लगना चाहिए, "अरे, मोर पापा हीरो है," कहिके। हालांकि हीरो टाइप के नहीं दिखा मैं, छोटा टाइप के दिखता है, वो अलग बात है। लेकिन ओला लगना चाहिए, कैसे जी? हाँ, ओकर एक बाद में भी, मतलब, सपना भी है कि मोर लइका है, तेला देखाओं कि एदे मैं पिक्चर करे हूँ, ऐसा करके। अच्छा। हाँ। तो कैसे, आप मन का सोचत हो, पहली नोनी आही कि नोना आही? जौन भगवान की मर्जी। नहीं, मतलब, का चाहत हो, आप मन के अलग-अलग चॉइस होही, तो आप मन का वैसे तो मोला भैया, मोला बेटी बहुत पसंद है, बहुत ज्यादा। अउ तैं ह गा? जौन आ जाए, जौन आ जाए। मैं सब खुश हूँ। तोरो मन हुई? ना, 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 ना। जौन आ जाए, तौन मैं खुश हूँ मैं। फिलहाल तो ऐसे कोई प्लानिंग नहीं है, लेकिन हाँ। इन फ्यूचर अगर जो भी आवे ना, सब में खुश हूँ। कैसे जी? तो अभी जो है रिसेंटली अभी आप मन कौन कौन से प्रोजेक्ट में काम चलत हे आप मन? अभी हमर मन के बहुत जल्दी यूट्यूब में वीडियो वगैरह आने वाला है। हाँ। और कोई प्रोजेक्ट में फिलहाल काम नहीं करथन, पारस के छोड़, है ना? और बस जौन है तौन ही है। और एक आध दू ठन एल्बम आने वाला है बहुत जल्दी। जी, आप अउ बताओ, आप मन के घर परिवार में सब बढ़िया? एकदम सब कुशल मंगल, सब जिंदा है, सांस चलत है। हाँ। सब गे। आप मन रिसात थोड़ी है। और साथे भका भक पीट पार देथे। हाँ। बहुत सोनी मन भारी शायरी वायरी मारथे, एक आध ठो शायरी आज होही। शायरी? हाँ, स्टेज शो में मारथे। हाँ, स्टेज शो में। मोला शायरी नहीं है। हाँ। वो मैं ही ये सिखाथे भैया मोला। ले, तो कुछ दर्शक मन ला थोड़ा मनोरंजन कर दो शायरी के माध्यम से। तो का शायरी बना? जो मारे रहे तेला मार, तब तो खुश होही आदमी मन। याद करना इतना आसान नहीं है, नहीं तो 10वीं में फेल थोड़ी ना होती। हाँ। हाँ। अच्छा, बता। तो कतेक तक पढ़े हस गा आप? मैं, हाँ, कोरोना काल से पहली 12वीं पढ़त रहे हूँ। हाँ। और 12वीं में अपन कक्षा में टॉप कर रहे हूँ आर्ट्स क्लास में। हाँ। पहली बायो ले रहे हूँ, ओकर 2-3 दिन गए हो जाने, ओकर बाद ना समझ से बाहर लगिस तहन आर्ट्स में आ गए मैं। अब याद आ गिस होही। नहीं, नहीं भैया, इही ला बोले भैया, ये तो मोला सिखा ले। तहीं डायलॉग वायलॉग मार गा। मैं एक ठो गा कि लचक मचक रेंगना तोर कमाल होगे, हाँ। तोर गली में गयो 100 सवाल होगे, अउ मिले बर गयो तोर तिरन त देख डरिस तोर बाबू, इतना मारिस मोला कि रात भर में मोर थोथना लाल होगे। वाह, वाह, जबरदस्त सर। जी, अभी जो है रिसेंटली बहुत सारा फिल्म आथे, आप मन कौन से फिल्म ला देखे हो? अभी धनेश भाई के पिक्चर देखे रहे, धनेश की आराधना, हमर बड़े, हाँ, 1 साल के बड़े मोर तिले भाई है। हाँ। तो ओकर पिक्चर ला देखे रहे। जी, देख, हमरे बीच के आदमी जो है, आपे मन के तरह से, हाँ, सब तरह से जो है वीडियो बनात बनात आज वो है फिल्मी दुनिया में आगे कदम रख दिस। तो का कहना भैया, कैसे लगथे आप मन ला? आप मन के, मोला लगथे आप मन ओखर में अपन छवि देखत हो। अरे एकदम भारी खुशी लगथे जब, काबर कि सब ये छोटे से जगह से शुरू करे रहे ना, वो आज भाई ह एकदम अतका बड़े नाम कमाइस हे और अतका बड़े पिक्चर दिस हे और सुपरहिट पिक्चर दिस हे, बड़ा मजा आइस हे और बेहतरीन। और भाई के तो पूरा छत्तीसगढ़ दीवाना है और हम खुद दीवाना है, कैसे जी? हाँ, और बिकट मजा आइस हे और खुशी लगथे का कि हाँ, अब नवा नवा आदमी मतलब अब मेहनत के दम में अतका मुकाम में पहुंचत हे, एकदम मजा आथे। हाँ। हाँ। हाँ, बिल्कुल। त गोठ बात करन बहुत अच्छा लगिस। आप मन ला अच्छा लगिस कि नहीं लगिस? एकदम मस्त लगिस भैया। मोला तो बहुत अच्छा लगिस भैया। हाँ। और नहीं, अउ भी आ गया हूँ, कई बार आ गया। कई बार आ गए हो। हाँ। ले भाई, आराम से जब अब आ गए हो ना, तो मस्त खाना वाना बना के रांध गढ़ के जाहू। बेचारा ड्यूटी में लगा दे। भैया ला कौन से सब्जी ज्यादा पसंद? एला भाजी। जी, भाजी का? हाँ, अरे का? सबो भाजी भैया, सबो भाजी। हाँ, छत्तीसगढ़िया आदमी भाई। हाँ, बिल्कुल। Thank you, गोठ बात करें। निरंतर आप मन ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में और निरंतर दर्शक मन ले एंटरटेनमेंट करत रहा, हमर शुभकामना है और बधाई हो। और लेकिन हाँ। भाई, जल्दी पिक्चर ला लेकर आ। अरे बिल्कुल, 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 एकदम बहुत जल्दी पिक्चर आही और एकदम बवाल बवाल टाइप से आही। बवाल टाइप। हाँ, तो बिल्कुल सब संगवारी मन से आग्रह है भाई कि गलती ला क्षमा करहू और दया मया आशीर्वाद बनाए रहू, है ना। बहुत जल्दी पिक्चर घलो आही और बहुत जल्दी वीडियो घलो आही हमर मन के, हाँ। है ना। और भाई तको बहुत बहुत धन्यवाद, जिन्हा हमला अपन चैनल में लाइस, कैसे जी? हाँ। हाँ।